जय झूलेलाल। मुंहिंजो नालो कला सबागानी आहे। मुंहिंजे पीउ जो नालो बंटी सबागानी आहे। मुंहिंजी माउ जो नालो रिया सबागानी आहे। मां नागपुर शहर में रहंदी आहियां ऐं सेंट जोसेफ स्कूल में टे दर्जे में पढ़ंदी आहियां। अॼु मां तव्हांखे सिंधी ॿोलीअ जो छा महत्व आहे हे ॿुधाए रही आहियां। सिंधी अबाणी ॿोली मिठड़ी अबाणी ॿोली, सिंधी अबाणी ॿोली मिठड़ी अबाणी ॿोली। असांजी पवित्र सिंधु नदीअ जे किनारे ते वेदनि पुराणनि जी रचना कई वई। असांजी सिंधु सभ्यता ऐं संस्कृतीअ मां सॼे संसार प्रेरणा हासिल कई आहे। अॼु जो प्रचलित वास्तुशिल्प असांजे सिंध जी ई देन आहे। सिंध मां हिंद ठहियो ऐं हिंद मां ठहियो असांजो हिंदुस्तान। अहिड़ी महान ऐं ऊंची सिंधु सभ्यता ऐं संस्कृतीअ रूपी अनमोल धरोहर जा वारिस असीं सिंधी अॼु किथे आहियूं हिन ते सख़्तु वीचार करण जी ज़रूरत आहे। सिंधियत जी बुनियाद आहे असांजी मातृभाषा, असांजी सिंधी ॿोली। सिंधी उथ सिंधीअ जो तूं दीपक जलाए, सिंधी उथ सिंधीअ जो तूं दीपक जलाए। कर याद ॿोली किन तंहिंखे बुलाए, कर याद ॿोली किन तंहिंखे बुलाए। मिठड़ी असांजी सिंधनि जी आ ॿोली, मिठड़ी असांजी सिंधनि जी आ ॿोली। असांखे ॾिनी अमड़ जंहिंमें आ लोली, असांखे ॾिनी अमड़ जंहिंमें आ लोली। मिठी सुगंध तंहिंजी तूं हर हंधि फैलाए, मिठी सुगंध तंहिंजी तूं हर हंधि फैलाए। सिंधी उथ सिंधीअ जो तूं दीपक जलाए, सिंधी उथ सिंधीअ जो तूं दीपक जलाए। कर याद ॿोली किन तंहिंखे बुलाए, कर याद ॿोली किन तंहिंखे बुलाए। असांखे पंहिंजी सिंधी ॿोलीअ खे अहमियत ॾियणु खपे। अगरि असां पंहिंजी सिंधी ॿोलीअ खे अहमियत न ॾींदासीं त हुनखे ज़िंदा कीअं रखंदासीं। असांखे पंहिंजे घर में सिंधी ॻाल्हाइणु खपे। अगरि असां पंहिंजे घर में सिंधी न ॻाल्हाईंदासीं त हुनखे अॻिते न वधाए सघंदासीं। सिंधी जेका पंहिंजी ज़ुबान आहे, सिंधी जेको पंहिंजो ॻाल्हाइणु आहे, हिन सां ई असांजे सिंधी समाज जी पहचान आहे। हिन सां ई असांजे सिंधी संस्कृतीअ जी पहचान आहे। सिंधी आहियूं सिंधी सदायूं, सिंधी आहियूं सिंधी सदायूं। सिंधी ॻाल्हायूं सिंधियत जी शान वधायूं, सिंधी ॻाल्हायूं सिंधियत जी शान वधायूं। सिंधी आहियूं सिंधियत जी शान वधायूं। मुंहिंजो साक्षी विश्वास आहे त जेसिताईं हिन दुनिया में सिज चंड ऐं तारा रहंदा, तेसिताईं हिन दुनिया में असांजी मिठड़ी सिंधी ॿोलीअ जो वजूद क़ाइमु रहंदो। कुंड कुर्छ में सिक प्यार में, कुंड कुर्छ में सिक प्यार, सभ खां अॻिते तूं ई तूं, सभ खां अॻिते तूं ई तूं। वारे सिंधी वाह वाह तुंहिंजी, वारे सिंधी वाह वाह तुंहिंजी। चइनी पासे तूं ई तूं, चइनी पासे तूं ई तूं। धन्यवाद। जय झूलेलाल।